দ্রোণ কুমর শস্ত্রাঘাতে যে রাজা বঞ্চি গর্ভগতে কৃষ্ণর অনুগ্রহ ভাবে নমলা জননীর গর্ভে ব্রাহ্মণ কোপে সাপ দেলা তক্ষক মর তু বইলা তেଣୁ তক্ষক তাকু বଳେ বেগে দଂଶିଲା ଗଙ୍ଗା ଜଳେ ମରଣ ଜାଣି ମହିପତି ହୃଦେ ଚିନ୍ଥିଲା ଯଦୁପତି ହରି ମହିମା ପରିମାଣି ବ୍ୟାସ କୁମର ମୁଖୁ ଶୁଣି ଛାଡ଼ିଣ ସର୍ବ ସଙ୍ଗ ହେଳେ ଯେ ଜୀବ ଜ୍ଞାନ ତତ୍ତ୍ୱ ବଳେ ଗଙ୍ଗାରେ ଛାଡ଼ି ନିଜ ପ୍ରାଣ ଗୋବିନ୍ଦେ ପଶିଲା ଶରଣ କୃଷ୍ଣର ଗାଥା ଗୁଣ ପନ୍ଥୀ ଯେ ନିତ୍ୟ ହୃଦୟରେ ଚିନ୍ତନ୍ତି କୃଷ୍ଣର କଥା ମୃତ ତୁଣ୍ଡେ କହି ରୋମାଞ୍ଚ ନିଜ ପିଣ୍ଡେ ସର୍ବଦା ପାଦ ଯେ ସ୍ମରନ୍ତି ମରଣେ କିବା ତାଙ୍କ ଭୀତି ସେ ରାଜା ଯେତେ ଦିନ ଥିଲା ସଂସାରେ କଳି ନ ପଶିଲା ନନ୍ଦନନ୍ଦନ ଯେତେବେଳେ ତନୁ ଛାଡ଼ିଲେ ମହି ତଳେ ତକ୍ଷଣେ ଅଧର୍ମ ପୁରୁଷ କଳିଏ ସଂସାରେ ପ୍ରବେଶ ସେ ରାଜା ତାକୁ ସ୍ଥାନ ଦେଇ ସାରଙ୍ଗ ପ୍ରାୟ ସାର ଖାଇ କୁଶଳ କର୍ମ ଯେ କରନ୍ତି ସେ ଫଳ ଏ ଦେହେ ଭୁଞ୍ଜନ୍ତି ଇତର ଚିନ୍ତା ନ ଲାଗଇ ଯେ ଶୁଭ କର୍ମେ ନିତ୍ୟ ଥାଇ ସେ କଳି ଯୁଗ ଭୟଙ୍କର ସ୍ୱଭାବେ ସୁବୁଦ୍ଧି ଗଭୀର ନିରତେ ଅପ୍ରମତ ହୋଇ ସିଂହର ପ୍ରାୟ ବିକ୍ରମଇ ପ୍ରମତ ପ୍ରାୟ ବାଳ ମଧ୍ୟ ସେ କଳି ବିହରେ ଆନନ୍ଦେ ସେ ପରୀକ୍ଷିତ ଗୁଣ ଗାଥା ଯହିଁ ପ୍ରକାଶ କୃଷ୍ଣ କଥା ପ୍ରସଙ୍ଗେ କହିଲଇ ଏବେ ଯେଣୁ ପୁଛିଲ ପ୍ରିୟ ଭାବେ କୃଷ୍ଣର ଯେତେ ଗୁଣ ଗାଥା ଯେ ସାଧୁ ଜନ ମଧ୍ୟ କଥା ତାର ମହିମା ସୁଧ ଚିତେ କହି ବଞ୍ଚନ୍ତି ସାଧୁ ନିତ୍ୟ ତାହାର ପଦ ଚିନ୍ତି ନିଶ୍ଚୟ ଗୋବିନ୍ଦେ ପସନ୍ତି ସୁତ ବଚନ ଶୁଣି କର୍ଣ୍ଣେ ମନ ଆନନ୍ଦେ ମୁନି ଜନେ କର ପ୍ରସାରୀ ଜଣେ ଜଣ ସୁତଙ୍କୁ କରନ୍ତି କଲ୍ୟାଣ ऋषि जन उवाच निर्मल जस गुण देहि चिरजीवनी रहतु आम्भे जे नर देह बहि तोर निकटे शुभे थाई कृष्ण अमृत कथा मान तोर वचन कर्णे पान करि बंचिलु दिना केते सुसाधु संगर आयते ए यज्ञ कर्मे आम्भ चित्त वेद वचने मोहगत ए यज्ञ धूमि धूमाकुल आम्भर आत्माहीन बल फुटिलु यज्ञ बाटे भ्रमी पथुकी जेन्हि पथ श्रमी तुझे आम्भर श्रम जानी कृष्ण अमृत कथा वाणी पान कराई श्रुति मार्गे रखिल आम्भ प्राण बेगे हरि भक्त जन संगे जे क्षणे बंचे नर संगे स्वर्ग भोग मोक्ष के तुल्य करिब प्रत्यक्ष एनु जे करे साधु संग तरए भव तरंग प्राणी वांछित आशाएते अधिक क्लेश जगते सुत उवाच
बोलन्ति भाग्य ए मोहर वृद्धंक मध्ये पुरस्कार बिलोमे जन्म मूल भीली सत्कुल मध्ये गणी हेली महत जनंकु जे पाई तार दुष्कृत दोष काहि श्रीकृष्ण नाम जे गुणंती जे अबा श्रवणे शुणंती तांकर कथा की कहिबा तांकु सम्मान अछि केबा से हरि सर्व घटे थाई शरण रक्षण बोलाई अनंत शक्ति जे अनंत महांत गुण नाही अंत ब्रह्मादि देव ऋषि जेते जानुरोधे वेद पथे जोग समाधि तपे चिंती जे लक्ष्मी कटाक्ष इच्छन्ति से लक्ष्मी सर्व गुण छाड़ी तार चरणे चित्त बढ़ी नित्य बसई वृक्ष स्थले ध्यान निरूपी पाद मूले कृष्णर पाद पद्म रजे निष्काम मार्गे नित्य भजे जहार पाद नख लागी शोभावे गंगा सौभागी से गंगा जल ए जगते पूजन्ति बिरंची सहिते से गंगा नाम उच्चारिले प्राणी तरंती पापु भले एणु मुकुंद नाम बीने संसारे के बा उच्चारणे से की पदार्थ ए जगते चिंती न पारे मुनि संथे जार चरणे सिद्ध गणे समाधि जोग आचरणे छाड़ी विषय मुनि गण नित्य करन्ति सुमरण भक्ति समाधि दृढ़ासने तरिले संसार बंधने